विवाह संपन्न हुआ। चलो जी, फेरे तो हो गए, इब गेल गेल विदाई की तैयारी और कर दो। हाँ जी, इब कर द्यां हाँ। चल भीतरे चल। न्यू क्यूकर बाबू, भूल गए के? के कह के बुलाए थे हम? विदाई पाछै होगी, पहला वो काम पूरा होगा। ठीक है बाबू, अर थारा के भरोसा, विदाई होया पाछै नाट जाओ। हाँ बाबू, सही कहवै है, जो पहला कही थी ना बात, उन बातां पै आ जाओ इब, इतणै विदाई ना होण देवां। अर मन मानै विदाई पाछै के बेरा न्यू कह देवै अक एक बार छोरी नै घाल द्यां, दूसर में दे द्यांगे थारे तै सारी चीज। भरोसा सै। ये विश्वास भी ना रह रहा बाबू तेरे पे। विश्वास तो किसे पे कोनी रह रहा श्याणा, जो काम होगा आज इब्बे होगा, बाद में उठेगी छोरी आड़े तै। बोल लिए, अक और किमे बाकी रह रहा बोलना? बाकी तो बहुत कुछ रह रहा है बाबू। ए शर्मा लो, बटेऊ बैठा है, रिश्तेदार बैठे हैं, किमे तो शर्म कर लो, ईब तो रुक जाओ। क्यों? पहला बोलै रे, या बात ना पहले भी सोचनी चाहिए थी। ब्याह तै पहला जो कह के बुलाए थे, वा बात तो हम कहवाएंगे ना, तो पाछै हम तो बेहुदे हो जावांगे। म्हारी तो कोए सुणै कोन्या, हम ठन ठन गोपाल। मन्नै बुलाए भी थे ना, इस छोरी की जिद पै बुलाए थे अक मैं फेरे जिद लूंगी जी, पूरा परिवार कट्ठा हो जाएगा। ना इसी औलाद नै मैं बुला के राजी कोनी था। देख लिया। अपने माँ बाप के नहीं होए, वो म्हारे के होंगे रे? यो तेरा बाप सै जो न्यू कहवै है, हम तो बुला के राजी कोनी थे, तू हेज में पाट्या जावै था। अरे इननै दिखा ना, इननै भी न्यू बेरा भाण का ब्याह सै। फेर ये लाल लत्तां आळी आ री सै ना, थारे सिखाए पे घर छोड़ के गए थे। आज म्हारै खड़ी होके बात उरै, हिस्सा चाहिए हमनै हिस्सा, विदाई पाछै होगी। आज मैं बताऊंगा विदाई किस बड़ होगी। के बोलण लाग रहे हो? कम तै कम अपणी जुबान पै तो रह ल्यो। अक कती ए जमीन बेच के खा रख्या सै। ए, जुबान होंदी ना तो इब ती जमीन बांट देंदा। पहला तो न्यू कह के बुला लिए अक विदाई तै पहला ही जमीन बांट दूंगा। इब विदाई पाछै का भी नाम कोन्या, हम तो बेहुदे हो गए। अरे मैं तो अपणी जुबान पे हूँ। मन्नै कही थी ना, अक विदाई पे बंटवारा करूंगा। हाँ। विदाई पे बंटवारा करूंगा। फेर मन्नै या तो कोन्या कही अक मैं थारे तै हिस्सा दूंगा। कही थी के कोए सा तै? विदाई होवेगी इस घर तै अर सुथरी ढाळ होवेगी, पर मेरी छोरी की पाछै होवेगी, उस तै पहले मेरे छोरे की विदाई होगी। के मतलब है बाबू, के कहण लाग रहे हो? मेरे तै पूछो हो तम, अक मैं के करण लाग रहा हूँ? भूल गए उन दिनां नै? मैं तो खाट पे पड़्या मरण की बाट देखण लाग रहा, कोडाण मरूं, हैं? अर नूने थारी भाण होगी या? के कहण लाग रे? ना हम इसके ब्याह में आवां, ना इसके ब्याह की तैयारी करां, म्हारी लागै के सै? अर फेर मेरे तै उम्मीद करो हो के तम, अक थारे तै हिस्सा भी दे दूं? मेरा जी तो इसा करै सै अक थमनै किते खड्डा खोद के चारूं आंग दाब दूं। नरसिंह जी, आपनै सही करया जो आज तै इन निरभाग औलादां के नाम कुछ भी नहीं करया। अर किसे नै सही कही है, औलाद है ना ताउम्र, ताउम्र मोहताज राखणी चाहिए। जब टाइम तै पहले अपनी जायदाद उसका नाम कर दिया करै ना, तो थारे जिसी बेशर्म अर निकम्मी औलादां की तरियां पुराणे दुश्मन तै भी ज्यादा गंदगी पै उतर आया करै। अर तम जिस टाइम अपने बाप का तमनै साथ देणा चाहिए, थारी इकलौती बाहण, इस ऐसे मौके के ऊपर तम लालच की भरी इतनी गंदी और घिनौनी बात करण लाग रहे हो, किते जाकर डूब के मर नहीं सकते तम? और चौधरी साहब, लोग कह्या करें ना, किसे के जाम जा मैं तो वो अभागा बाप सूं। मेरे तो औलाद भी इसी निकम्मी जामगी और बहू भी इसी निकम्मी आगी। जै इसा बेरा हो ना माणस नै, अर तो थारी जिसी औलाद लिकड़ेंगी, अर तो होंते उनकी घिट्टी में गूठा देकर उन्हें जीता मार दे। इब एक काम करो, विदाई का टाइम आ गया, मेरे मुंह कान्या के लखाओ चारूं, गेट खुला है, मेरी छोरी के फेरे हो लिए, ठाठ तै विदा करूंगा, लिकड़ो। ना बाबू, गलती होगी। गलती हो गई? मर गया मेरे खातर तम उसे दिन, जिस दिन ये घर छोड़ के इन बहुआं के कहणे पे गए थे। बाबू, बकाया। अरे बाबू, चल, जी लेंगे हम। अरे जिस टाइम मन्नै थारी जरूरत थी, मन्नै बेटा की जरूरत थी, जिस मेरी छोरी मेरे धोरै खड़ी, अर थम डोलियां पै तै लखाण लाग रे, अक बाप कोडाण मरै, कोडाण मरै, या औलाद सै? बाबू, गलती होगी। माफी। इनका हाथ पकड़ अर धक्के मार। माफी। मैं बहुआं के धक्के मारता भुंडा लागूंगा। थमनै माफी दे दूं? थमने साथ कड़े दिया हमारा? मेरी बेटी, मेरी लाडो हर वक्त अकेली खड़ी रही है। जिस वक्त भाभी ने एक फ्रेंड बनकर ना इनका सहारा देना चाहिए था, थम तो दुश्मन बन गए, दुश्मन। जिस टाइम की थम बाट देखो थे ना, वो टाइम आ गया। विदाई का गेट खुला है, मेरे मुंह कान्या के लखाओ हो, लिकड़ो बाहर ने सारे। अरे मन्ने के चाहिए था थारे ते? कोई लोभ कोना था। एक बाहण सिर्फ नू सोचा करे अक उसके भाई हर कदम पर उसका हौसला बने, उसका साथ देवे। अर जड़े जड़े जिंदगी में उसने नू लागे ना, वा आड़े हार जाएगी, उड़े वे पीछे खड़े पावें अर नू कह, बेबे, हम हां तेरे गेल। पर तमने, तमने तो सबसे पहला साथ छोड़्या मेरा। जीजी, पहली बात तो म्हारे ते बुरा और होएगा कौन, जिसने तेरे भाई तेरे ते दूर कर दिए। पर मैं फिर भी हाथ जोड़ के माफी मांगू हूँ, हो सके तो मन्ने माफ कर दिए। मेरी छोरी तै माफी मांगण की जरूरत कोन्या। इसका भाई भी मैं सूं अर इसका बाप भी मैं सूं। इब मैं जीऊँ हूँ, मरया ना हूँ। अर इसे निर्भाग भाइयां की मन्ने जरूरत कोनी। एक काम करो, लिकड़ जाओ, क्यां की बाट देखो हो? चल। लिकड़ो आड़े तै। माँ। चल। थम भी राजी खुशी चले जाओ, बगाऊं। बस। तू चुप रह। हम रहे, क्यां ती रोवे तू, हैं? चुप हो जा, चुप। चौधरी साहब, माफी चाहूँ हूँ, जो आपके आगै आके इन बालकां ने यो ड्रामा करया है। हाँ, एक चीज और झोली करके मांगू, मेरी छोरी पर अगर कोई गलती हो जाए तो इसने मारियो पीटियो मत, मेरे धोरै बेरा कर दियो, मैं इन्हें समझा दूंगा, ना मानेगी तो अपने घर ने ले आऊंगा। ये मेरी जोखिम है से, वा या छोरी है। ठीक कहे चौधरी। चौधरी साहब। बड़े लाडां तै पाल रखी है या। देखो, जो अपनी बेटी दे दे है ना, उसने अपना सब किमे दे दिया। अर इतना मान सम्मान छोरे आल्यां ने दे दे, हाँ भाई, क्यों छोरे आले हो जाए ते के वे न्यारे खुदा उतर के धरती पै आ जाए के? हैं? तो मैं तो आपने बड़ा मानू हूँ, आप मेरे आगे हाथ मत जोड़ियो आज के बाद कदे भी। मैं बहू नहीं लेके जा रहा, मैं बेटी लेके जा रहा हूँ। और कदे शिकायत का मौका आपकी बेटी के मुंह ते म्हारे किसे भी परिवार के माणस के प्रति मिल जा, अर त आपका जूता अर म्हारा सिर। देख सालू, जिस चीज़ का इंतजार था अभी ना, इब तो वा चीज़ भी पूरी होगी। मेरे हिसाब तै यो सही टेम है, तू कर ले ना घर ना बात। जमा सही कहवै है, मैं तो नू सोचू थी 2-3 साल और वेट करना पड़ेगा। 2-3 साल वेट करना पड़र, जब तू मेरी जिंदगी में ना आवर। बस मेरे भी जिद थी तन्ने पाण की। किसे ने साची कही है, जड़ै जिद अर जुनून हो ने, भगवान भी साथ दिया करे। हाँ, या बात तो तू सही कहवै है। अर वो भी हर एक माँ बाप नू सोचे सालू, अगर उसकी बेटी की डोली उठे, अगला कामयाब हो, उसका घर परिवार बढ़िया हो, तो मेरे हिसाब तै नाटण का बहाना भी कोनी हुंदो रे। तू चिंता ना करे, मेरे बाबू ने मेरी खुशी तै बढ़ के और कुछ ना चाहिए। और आज जाते मैं अपनी बात करूँगी। साची बताऊँ ना सालू, भीतरले में एक डर भी है, कदे जांदी तेरा बाबू नाट जावे। हाँ, वह जरूर नाट जाते, जे उनने अपनी बेटी पे भरोसा ना होता। मन्ने आज तक और कोई उलाहने का काम मैं ना करा। पहली बार अपने बाबू तै कुछ मांगूंगी, फिर बता क्यूकर नाटेंगे। उम्मीद तो या ए है, अक वा हाँ कर दे, फिर रिश्ता पक्का और फिर सीधा ब्याह। इसा ही होगा, चिंता ना करे। ठीक सै, जो होगा देखी जाएगी। चलना की? हाँ, चलो। देख लियो, पर ब्याह में शॉपिंग मेरे मन मर्जी की होगी। हाँ, तो ठीक सै, मैं के नाट्या हूँ? आज तक ये चीज ना नाट्या हूँ। तो अरे आगे रहने दो। नाटूंगा। आज तक तो लारे में राखी हूँ। डट जा, आड़े इस चीज का खर्चा है, इब इंटरव्यू देना है। ले बेबे, थक गई मैं तो। ए महारानी, खड़ी हो गई, गोबर घाल ले ने, फिर ये ठाण भी संभालने हैं। क्यां तै? तेरे हाथ में बावटा आ रहा है, तू ठा ले। ए मेरे क्यों आवे बावटा हाथ में, आवे तेरे, कामचोरनी। नाटक कर रही सै आड़ै। थोड़ा काम करते तेरी क्यों घेटी में तै जीभ बाहर आया करे? पाणी ए तो प्याया होगा। अच्छा, पाणी ए प्याया है, मेरा बाप बांध के गया इन्नै भीतर। तेरा बाप बांधो चाहे तू बांधो, मन्ने के मतलब है? मैं घर का काम करने लाग रही सूं। फिर तू आड़े डोके लेण आई थी के, घर ने क्यों ना मर रही? अपना काम करण आई थी, कूड़ा गेरण आई थी, कूड़ा मन्ने गेर दिया, चली जांगी घर ने। मेरे सर पे क्यों चढ़े है तू? फिर तू आड़े क्यों बैठी सै, इन्हें घाल ले ने। अच्छी बैठी सूं और नुए बैठी रहूंगी, तू भेजेगी क्या इब मन्ने? तो फिर रोज मैं यो काम करूंगी के? क्या दे? सांझ ने तेरे दूध का मगड़ भी चाहिए करे फिर। अच्छी पीऊंगी, तन्ने भी तो टीकड़े चाहिए होया करे, जब मेरे हाथां के मले वे खाया करे, जब क्यों ना तेरे मुंह में छाले पड़ते। मैं टिकड़े का काम करूं सूं, तू के काम करे सै, नू बता दे ने। घर में तेरी माँ का लोग झाड़ू पोछा करया करे के? फिर पोछा मारा, तू पोछा मारण का तो सै, बणी है तू पोछा मारण खातर है। फिर तू और काम तो तेरे तै होवे कोन्या। गोबर ठा ले जाके, गोबर जिसा मुंह मेरे आगे ना ले आया कर, चल। मैं कोना ठाऊं, तू ना ठावे तो। आज नुए देखूंगी, तू ही गोबर ठावेगी अक ना ठावे। मेरे भरोसे तो उठ लिया यो गोबर अपना, ठा ठा, ना ठा मत ठा। तू खा ले ना सुसरी इसने, तेरे तो और किमे काम तो बनता कोन्या। तेरे मुंह ते तो हमेशा गोबर ही लिकड़ै है, क्यों? बिटोड़े के मुंह ते गोसे लिकड़या करे। मैं तो पाथ्या भी करूं। 2 घंटे पहला आके गड्डी दी थम। अरे यो गोबर खाण की बात करी ने, गेर क्यों ना आती घाल कन तसले में? ए माँ, या हांडण लाग रही है हड़खाई, बता गेर के क्यों ना आती? मन्ने तो थम दोनों आड़े बैठी देखी हो, घर ते तो लिकड़ के आ जाओ, घेर का कर का वहाँ, हैं? और घरां तो मैं लागी रहूं, अड़ै आके बैठी लड़न लाग रही हो थम, शर्म आवे? इसा देखो, घेटी में गूठा दे दोनों के। पर माँ, इसकी शर्म भाज रही है, इसने काम करना कोनी आता, काम चोरी करनी आवे है बस। बात भी देख माँ, कौन मारण लाग रही सै, जिसने आके ने एक तसला तो कूड़ा गेरा सै और आड़े आके बैठ गई। तम दोनों के दोनों हर रह्या हो, देख लिया, चोड़ गांव में तमाशा दिखाण लग रहे, देख वे लुगाई क्यूकर खड़ी खड़ी देख ले, तमने नुआ तोड़ा घर के आगे ढिंढोरा पीट रख्या, दोनों बहू कामचोर सै, अर वे काम करवा रही हो थम। तो माँ, मन्ने तो भीतर आके डांगर बांधे सै, पाणी प्याया सै। फिर हाथ टूट गए तेरे, पाणी प्याया है, नू करवाया है, नू करवाया है, हैं? और नहीं कर सकती थोड़ा बहुत? और तू, तू नहीं कर सकती? ठीक सै माँ, मैं घर का करूँ जाके ने। ये गोबर ने कौन घालेगा हरामजादी, तेरे बाबू घालेगा के? घाल ले जाके। तो माँ उसने ना घाले तो मैं क्यों घालूं? डट जा तेरी माँ। ए माँ, घालूं हूँ, घालूं हूँ। थम इनके काबू में आओगी, ऊं ना आओ थम। खोपरा खा रख्या है दोनों के दोनों। अरे कड़े मेरे कर्मा में धरी थी, देखे ना इसी। सैड़ सैड़ हाथ चला ले, और भी काम सै। ये डांगरां ने और खोल खोल के ताऊंगी, देखूंगी फिर कड़े तै तम मगड़ पियोगे दूध के। धर ले रहा छे। ले बाबू, सारी आग खोड़ दी, गैस धर लूं। अच्छा, अभी जमा सीळी पड़ी। सीळी हो ही गई। माँ, ना बनानी आओगी? तेरे गुद्दी में मारूंगी, ना बनानी आती। तू प्या दिया करे, ना तेरी बन्नो ने कह दे, वा प्या देगी। बकवास लाग रहा करण। मैं आगी, मैं बना के प्या दूंगी तमने चा, मेरी बनावड़ी पसंद आओगी। बेटी, तेरे हाथ की तो बस अमृत सी हो जाए, घणा मत बोल्या कर तू। देख माँ के बकाण ला रही है, तेरे घर तै बाहर जांदी छोरी, इतनी चुगली करा है, छोरी जमा ए सूरनी। वो बैठा लुगाई एक ढाल बात मान ला रे, अपना काम कर ले न, खड़्या हो के लाग गया लेक्चर देण उरे बैठ के, खड़े। अच्छा बाबू, बहुत घणा स्याणा तो, होका भरणा तो आ जा बेटा, एक दिन की छुट्टी दी, सारा दिन का काम ला रख्या हूँ। फिर के? लाड साहब, चल जाएगा। ओहो बाबू। भिड़वाण तो मतलब सही जना तो बस। तो तम भी क्यों जिद्दी करया करो इसका गेल? यो तेरे बारे में देखिए के के कहण लाग रहा था, पागल। मन्ने बेरा है, यो मजाक करे है। मजाक ना, यो बात मारता अपनी बहू की ढाला। बाबू। हाँ बेटा। मन्ने थारे तै किमे जरूरी बात करनी। बोल, के बात है? गुस्सा ना करियो तो। पागल है, किसी बात करे है? तेरे तर गुस्सा, सवाल पैदा नहीं होता। बाबू, वो मेरा दोस्त है ना गुल्लू, उसकी नौकरी लाग गई। तो या तो बेटा अच्छी खुशी की बात है, और तू नू कह छो मन्ने आई हो, इसमें कौन सी छो की बात होगी? वो ही बाप तै रिश्ते की बात करना चाहवै है। और वो खुद आणा चाहवै था बाबू अपने परिवार ने लेके। फिर मैंने या बात कही, पहले मैं बात कर लूँ अपनी फैमिली को। पर बेटा, बात तो दोस्ती तक थी और फिर या शादी तक किस तरह पहुंच गई? माँ, बाबू, मेरी बात सुनो, आप उनकी फैमिली तै बात करके देख लो, अगर आपने गड़बड़ लागे तो फिर मर्जी है आपकी। चल, तू कह सै, हमने ब्याह तो करणा ए सै, और छोरा नौकरी लाग रह्या सै, तो दिक्कत भी के सै, जाणा भी सै एक दूसरे ने। फिर बेटा, पहले तू कहवै सै ना, मैं उनके घर क्यां तै मिलूंगा, उसकी तसल्ली करूंगा। अगर मन्ने किमे गड़बड़ नहीं लागी, तो तेरा रिश्ता कर दूंगा, और जब मन्ने लागी गड़बड़, तो तू भी फिर जिद मत ना करिए कि मैं इसे छोरे तै ब्याह करूंगी। फिर म्हारे तै ऊपर होकर ना चालना बेटा, देख लिए तू। ना बाबू, मैं थारे तै ऊपर होकर ना चालूं। मैंने उससे पहले कह दी थी ये बात, अक तू नौकरी नहीं लागेगा ने, तो मैं अपने घरां बात ना करूं। वो आगे पढ़ना चाहवै था माँ, पर मेरी इस जिद के कारण उसने पहले नौकरी करनी जरूरी समझी। बाकी मर्जी है थारी। तो ठीक सै बेटा, मिल लूंगा मैं उनके घर क्यां तै और कर लूँ बातचीत। फिर बता दूंगा जब, ठीक सै? या तो बहुत बढ़िया बात होगी बेटा, तन्ने म्हारे तै बता दी। इब तेरा बाबू देख लेगा जाके नै, और जो अच्छा लगा वो कर लेंगे, ठीक सै? राजी? और सुन। कर ले काम। और सुन, इस बात नै छोड़, इन बहुआं देख ले, ये काबू की नहीं रह रही हैं। दोनों के दोनों कित तो रोड पर लड़न लाग जा सैं, कदे खेत में, कदे बड़ाई में, कित तो जाके नै। इन्हां तो नासां में दम दे राख्या दोनों के दोनुआं नै, कामचोर सैं पक्की। इन छोरयां तै कहूंगा, के माँ कहंदा अच्छा लागूंगा। इतना ध्यान है ना, इन छोरयां के ब्याह में दे लिया है ना, तो इसे ना आवे घर में। अरे ठीक सै, किमे तू माड़ी ही ध्यान दे दे, किमे मैं कह दूंगा उन छोरयां तै। मैं कितना क ध्यान दूं, मैं ध्यान ना दे जाऊं सूं। थक गया यार आज तो। ले बैठ जाओ। घणा काम था ऑफिस में आज तो। काम तो हो जा है, हम अड़ै खामखा फ्री फंड में काम लागी रहवां, हमारी कोई सुणता नहीं। क्या हो गया? क्या हो गया के, थमने बेरा ए कोनी बात का? इब तो आया हूँ ऑफिस में, तो मन्ने के बेरा होगा? न्यू कहूँ थी, तेरी भाण सै ना शालू, किसे छोरे नै पसंद कर रही सै। तेरा दिमाग ठीक सै? छोरे नै पसंद कर रही सै, घर की बेटी सै, क्यों उड़ान लग रही उसकी? शर्म ना आंदी? शर्म तो मन्ने ही भतेरी आई, जब उसने बाबू आगे बताई। फिर बाबू ने किमे ना कही? बाबू के कह था, माँ भी राजी होगी, बाबू भी राजी हो गया। बोल, राजी होने की बात सै या? अरे छोरी अपना लव मैरिज के चर्चे गाण लाग रही सै, अर फिर वो राजी होण लाग रहे हैं। राजी राजी नी, न्यू कहवैं थे बढ़िया सुथरी ढाल ब्यावांगे, बेटी नै नू ना भेज्यां। सही है, बचपन तै इतनी छूट दे दी उसती, इब सर में खड्डे कराएगी। अरे बाबू नू सोच कोनी आंदी, तड़कै नै गाम में भी लिकड़ना पड़ेगा, किसे ती मुंह दिखाण जोगे रह जावांगे के? सारे गाम के थूकेंगे। अक देख, या वा ए छोरी सै जिसने लव मैरिज कर राखी है, ये भी वे भाई सै, वे भाभी सै। बेरा कोनी बाबू के दिमाग में के चाल रहा है, सारी हाण उल्टी लेके चालेगा, सारी हाण उल्टी लेके। अरे इस छोरी के मैं तो बेरा ना के इतना मन क्यां तै सै, इसने तो नू कह दी ना कि बाबू यो तो वो ए काम होगा और दूसरा कोनी होगा। तो छोरी की जात नै इतनी सिर पर भी ना चढ़ानी चाहिए। हम भी किसे की छोरी सां, पर हम तो कदी हमेशा दाब के राखी सां, अक ना इंगन नी जाणा, उंगन नी जाणा, बाबू गेला जाणा, भाई गेला जाणा। अर या तो आपे हांडै सै खिली खिली गाल में भी। बचपन तै तो बात राखी है बाबू ने तो सदा ए। म्हारे में कदे इतना हेज कोनी राख्या जितना उस छोरी में राख्या है। और उसकी ठीक सै, लिहाज ती जिद्दी पूरी होई है, सामान की हो जा, लत्ता जूती की हो जा जिद्दी पूरी, ये नू धणिया की भी जिद्दी पूरी थोड़ी होया करे। कर दी नू समझ ले। करनी पड़ेगी बाबू तै बात, नू के काम चाल रहा है। अरे तड़कै मेरे यार दोस्त भी सैं, गाम आले भी सैं, और भी सैं, के कहेंगे मन्ने? नू ए कहेंगे, भाई तू बावळा हो रहा सै, अक तेरे तै छोरे ना देखे गए अपनी भाण खातर, वा खुद ढूंढ ल्याई अपने धणी नै। मन्ने तो दिखण लाग रहा अपना आगा, आगे तो ये तेरे लिए चुन्नी मेरे ती और दे दिए, गली में तो नू ए पल्ला करके जाणा पड़ेगा मन्ने भी। पागल हो रहे सो के, अक दिमाग सटक लिया? क्यों चुन्नी ओढ़ के जाओगे? इस तै अच्छा बाबू नै ना समझाओ, अक हम अपनी भाण खातर अपने आप छोरा ढूंढ द्यांगे, इसकी कहे पे चालण की जरूरत ना सै। सही कहा है, करके ना बाबू तै बात, पहले तो या ना करवाऊं और फिर आगे बात करूंगा। अरे करया किसा टोह राख्या होगा, तड़कै नै सौ काम होवैं हैं, दारू पी के मारै पीटै तो भी हमने दुख सै। हाँ, फिर ये दोबारा फिर घर नै आके बैठ जाएगी, अक मन्ने तो इब तलाक चाहिए सै। किमे ना है, काम कर। हमने तो कदे अपने खातर बंदड़े ढूंढे ना, ना हमने कदे इसी सोची। बेरा ना कौन सा दिमाग पैदा हो रहा सै इसके में। भागवान है वो, हारे में दूध भी संभाल लिए, कदे उसके पां लाग जाए और वो लिकड़ के जांदा रहे। ईब तो मन्ने इसे कोर लगाई सै, इतनी जल्दी आछ भी होगी। अर मन्ने बेरा सै कुण सी मर्द सै तेरे होके आली। माए। अरे हाँ। उरै आ। के हो गया? उरै आ, देख, बात बताऊंगा तेरे ते। अरे भाई, या आधी अधूरी झाड़ू रह रही सै, या कर लेण दे पूरी मन्ने। ओ, आ जा। आ क्यों ना जानती जब तू? काम तो होंदा रहेगा। इसकी आदत खराब सै, शुरू तै लेके इब तक। तेरे जा रहा है। क्यां तै लाल मसूई जा रही माँ? भाई इसी है यार, शुरू तै इसी सै। बेरा ना क्यां तै। सुन लिया कर, छोरा आया है, किमे बात बतांदा हुआ। बता बेटे, बोल के चाहिए। ये मेरी बात सुनो बाबू। हाँ। बात इसी है बाबू, सालू नै तो तम जाणो ही हो। हाँ, जाणां हां भाई, के बात होगी? देखो, मन्ने घुमा फिरा के तो बात करनी आंदी कोनी। बात या है, मैं अर सालू ब्याह करणा चाहवां, तो तमने जै कोई एतराज है तो इबे बता दियो मेरे तै। हो सकै मैं गलत हूँ। देख बेटा, एकदम तै तेरे मन में या बात आई, एकदम तै। देख, मैं जाणू हूँ, सालू बहुत समझदार लड़की है, लेकिन बेटा देखो, किसा ए भी सै भाई, तम दोनों एक दूसरे नै चाहो हो, या चीज हम तो मान लेंगे। भाई, अगले के घर के रै। उस चीज की तम चिंता ना करो बाबू, मेरी अर सालू की पहले तै बात हो रही थी कि जद मैं नौकरी लाग जाऊंगा ना, तू भी तेरे घर नै बात कर लिए और मैं भी मेरे घर नै बात कर लूंगा। तो सालू तै तो आज मैं कह आया, वा अपणे घर नै बात कर लेगी। हाँ तो ठीक सै ना फेर, वा अपणे घर नै बात कर लेगी तो हमनै के दिक्कत सै? उनके घर के राजी अर हम तो हाँ ए बेटा राजी। मखा डाट, डाट ले झाल नै, घणी स्पीड ना पकड़ै। के बात बाबू, ताम राजी कोनी? अरे बेटा, हम राजी सां, हमनै कोई एतराज कोन्या, लेकिन मैं न्यू कहूँ कि इसकै सब तै पहला तगाजा क्यां तै लाग्या रै, किसे काम का अर किसे बात का। मेरा बेटा राजी तो मैं राजी, बता मन्नै और के चाहिए? अगला तै भी बात करनी पड़ेगी, पहले उनकी राय भी लेनी पड़ेगी। छोरी के बारे में हमनै सारा बेरा है, इसके बारे में उसके घर क्यां तै उसनै बता राखी है कि ना बता राखी है, इस बात का तन्नै बेरा है? उसका मैं मिल के आ रहा हूँ बाबू, जाणा है जी, ताम सालू नै जाणो है ना, वा भी मन्नै जाणा है। फेर भी बेटा, तेरा बाबू बात तो ठीक ए कह सै, न्यू है, थाम बाळक सो, बड्डे बात करेंगे ना, हाँ तो, जदे बात अच्छी लाग्या करेगी। हाँ तो कर लियो, मैं के नाटूं हूँ। अर वो भी के दिक्कत है बाबू, जद जात बिरादरी मिलता जुलता काम है, सारे काम ठीक सैं। अरे एक बात बताऊं, मन्नै शालू कदे तै पसंद सै, संस्कारी भी सै, गुणां तै भरी पड़ी सै। मैं न्यू कहूँ सूं, उस छोरी नै ना चूल्हे तै लेकै नै, अर बेरा नी ब्यूटी पार्लर और सिलाई सलुई क्या क्या का ज्ञान सै। अच्छा, फेर इसका नहीं, फेर तेरा करा दूं उसके लिए ब्याह में? हैं? इसा बेटा, ठीक सै, कह दिए तू सालू नै, अपणे घर क्यां तै बतला लेगी। अर भाई, वा तेरे कानां घाल देगी, तू मन्नै बता दिए, भाई अगले राजी सैं ना, तो बेशक कदे भी रिश्ता लेके आ जाएंगे, हमनै कोई एतराज नहीं। हमनै आज नहीं तो तू तड़कै ब्याहणा था, नौकरी तेरी लाग गई। ठीक सै बाबू। अर फेर बेटा, अपणा सुथरी तरियां अपणा घर बसा, तू मेरी एक जिम्मेदारी सै, वा पूरी हो जाएगी, फेर बचेगी या, फेर देख के थोड़े दिन पाछै कोई सुथरा रिश्ता, अर बेटा इसनै ही परणा देंगे। चलो, इसे बात तो ना थारे खातर बाजरे की खिचड़ी बना दूं। थारी बात मेरै हजम कोनी होई। हाँ, ठीक। बाबू की बात के कदे हजम होई जमा? कदे भी ना होवै मेरै तो। तेरी खातर हाजमोला ल्याऊंगा सांझ नै। मेरा तो फर्ज बणा था बाबू बताण का। ठीक सै बेटा, तू राजी रह बस, हम और के चाहवां हां बेटा, तेरी खुशी म्हारी खुशी। जा, कर ले आराम। चलो, यो भी काम बढ़िया हो जाएगा। चट मंगनी अर पट ब्याह, म्हारै तो बहू आ जाएगी। सही कहे, जा खिचड़ी तैयारी कर ले, जा। मतलब खिचड़ी कोनी खाणी, खीर खाणी सै। खुशी की बात बताई सै छोरे नै। तो किमे तो ल्यावेगी भागवान। ईब ल्याई बणा के नै देख। के बात बाबू, बुढ़ापा में आके जमा मिच गई आँख थारी। के बात होगी भाई, क्यां तै आँख मिच गई? और ठीक कहण लाग रहे हैं, छोरी छापरी का रिश्ता घर के माणस कर दे होंगे, अक आप्पे देख के आया करें। तो भाई मन्नै एक चीज बताओ ना, अपणी जात बिरादरी का हूँ, नौकरी लाग रह्या, अर फेर थम के सोचो, मैं वो रिश्ता कर दूंगा? छानबीन करूंगा पहले पूरी। रहण दे बाबू, इसी छानबीन सै थारी। छोरी के बहकावा में आके तो हाँ भर दी, अर जै वा एक बार और कह देगी, मन मन तम देखण भी कोन जाओ। वो धोले ना हो रहे मेरे गाम में, इन्ने आ रहे हम धोले हो रहे सैं, अर थम के सोचो हो, मेरी छोरी पागल सै के? उसनै जो किमे फैसला लिया सही है, अर उसकी खुशी में ही मेरी खुशी सै। अच्छा बाबू, वा छोरी स्याणी अर हम बावळे। आज तक तमनै म्हारी इतनी छूट भी ना दे राखी, अक हम खुद जाके कपड़े भी ले आवां। अर उसती छूट दे दी, अक जा बेटी, अपणा मन मर्जी का वर टोह आ, हैं? और मन्नै एक चीज बताओ ना थम, इसके संस्कारां का तो उरै बेरा पाट गया। जै थारे तै बता दी इसनै, ना बतावै अर फेर ब्याह कर लिया, जिद के करवां थम? सै कोई इलाज उसका? बाबू, तम ना बात नै ना दाबो, मान जाओ, तम उसकी इतनी हलेमी ना लिया करो, वा बिगड़ के तिगड़ली है। मैं दाबता कोन्या बात नै, जो हकीकत दिखण लाग रही है, वा कहण लाग रह्या सूं। क्यां की हकीकत बाबू, कितना लको लियो, ये बात गाम तै लुक्या ना करें, सारा गाम में थू थू हो जाएगी। क्यां की थू थू हो जाएगी जी? अपणी जात बिरादरी का दाऊं, सुथरी ढाळ ब्याह करूंगा, अगर जब मेरे जच गया तो, सारा हिसाब किताब ठीक पाया ना, तो उसे छोरे तै ब्याह करूंगा। रहण दो बाबू, बस थारी तो ये बात सै, तमनै कदे नू देखी ना, के होणा है, के नहीं है, बस छोरी नै जो कह दी ना, वा बात थारे खातर लोह की लकीर हो जा सै। बाबू की तो भाई उम्र थोड़ी बच रही है, नू बेरा मैं तो मर जाऊंगा। अर हमनै गांव में को चालण देगा ना चालण देगा, नू बता दे एक बार। क्यों, इसा के जुल्म करण लाग रह्या सूं? रिश्ता करण को कोनी के छोरी का? तो आ खुद टोहगी अपणा रिश्ता। फेर देख लिया तो अच्छी बात सै, गैल पड़े साथ। मैं भी जाणू वो छोरा भले खानदान का सै, कोई उरे उठे कोनी। हाँ, ठीक सै बाबू, वो भला खानदान का, वो राजा का बेटा सै, वो दाऊद सै, जो किमे सै ना, ठीक सै। लेकिन एक बात ध्यान में धर लियो, जै यो रिश्ता होगा ना, तो म्हारे तै तो आस राखियो ना, हम तो एक आन्ना का सारा कोन लावां। या उम्मीद सै थारे तै, और कर भी के सको इस तै बाद। तो जब म्हारी बात ए नहीं मानी जांदी, म्हारी कोई सुणाई ए नहीं होंदी, तो हम के करांगे ब्याह में शामिल होके? और तो और किसा रिश्ता चाहो थम? नौकरी छोरा लाग रह्या, सारे काम घर के बढ़िया और के चाहिए? चाहिए अगला किमे नहीं करदा हो, लेकिन रिश्ता हम इसा चाहवां हां कि तीनों बाबू बेटा जाके देख के आवां, घर परिवार देखां, सारे काम देखां। तो कह तो दी सब किमे देख के आऊंगा, सारी चीज कर कर जिद मेरी निगाह में आओगा, जिद करूंगा। हाँ, ठीक सै बाबू, तम देख आइयो, हमने टोकियो भी ना। इब इसने फूक मार दी बाबू थारे, ठीक सै। इब तम किसे की सुणो ही कोनी, या बात तो लोह की लकीर है कती। हाँ, थमने तो बस मेरी ए दिखे लोह की लकीर, थमने तो किमे शर्म सै कोनी कहें की। हमने ठीक दिखे बाबू, अपने देख लिए, ठीक सै, के करना है। अब म्हारे ऊपर ब्लेम ठोकिए। हाँ, जीऊं सूं इब। थारे भरोसे कोन्या बैठ्या। बना रह बाबूजी, बना रह, कुछ ना आनी जानी। और क्या करूँ, काम तो करूँ अपना। बगा दे इसने बाहर, ठप हो लिया तेरा सारा सिस्टम, कुछ ना रह रहा। के जी, कंपनी में आग लग गई? कंपनी में आग ना लगी है तो लग जाएगी, और कंपनी में ना तेरी सैलरी में, किते तो आग लग जाएगी। क्यों लगेगी? म्हारे भीतर में तो आग बाल दी उनने। किसने बाल दी? तेरे माँ बाबू ने। क्यों? क्यों के? बेरा कोना पाट्या तन्ने इतनी घर में के हो रहा? तू घर में रह भी है, कोनी रहंदा, माणस तो होगा इस घर का। तो क्यों बताओगे जब बेरा पाटेगा, इसी तासी तावली हो रही। बता दूं बात, शालू ने एक छोरा पसंद आया है मैडम जी ने, उसने बाबू तै बता दी, मान गया। मानो आग लागो, मेरे लखा चाहे भाज जा, कोर्ट में ब्याह करा ले, लेकिन मिनट में आदमी ने नू कह दी, ठीक सै बेटी, ब्याह करा दूंगा। वाह। बाबू ने? हाँ, बाबू ने। राजी हो रहा है? राजी हो रहा है। नू कोन्या कही के मैं जोड़ लेण दे बेबे, 2 साल पाछे करवा लिए, 3 साल पाछे करवा लिए, के मैं वो जोड़ जड़ना है, उन्हें तो थारी नौकरी दिखा है बस, और किमे नहीं दिखदा उन्हें। बाबू म्हारी सैलरी क्यों ध्यान दे रहा है? जोड़ रहा है किमे वो भी? हम्बे, बाबू जोड़ रहा है गोबर, तू भी खा लिए गेला गेला। कै साल हो गए घरां बैठे ने, और फसल किमे होवे है, हर साल डोब दे है। अरे बाबू ना देगा तो बडला देगा, उन्हें इस बात का बेरा के नहीं बेरा? मेरा ब्याह खर्चा पूरा मैं ठा रहा हूँ। तेरे का ही ठा रहा होगा, तेरी भाण का भी तन्ने ही ठाणा है, देख लिए। म्हारा देख फुट्टी कौड़ी भी, इस बात पर बहम ना रहिए। मैं तो चाहूँ ही नहीं हूँ, तू ना देवे, और मैं ना रहती बहम में। तू तो किस ख्याल में खो रही है, मैं देऊंगा? मैं ख्यालां में ना खो रही, मन्ने साफ नू दिखण लग रहा, तेरा बाप जिसा सै ना, नू कहेगा सीधा भाई रे, ल्याओ थारी कापी ल्याओ बैंका की। अबे राधा फिर के कर लेगा? आ तो लाणा हो आप ही ना, मन्ने बेरा है। अरे ना आता तो सीख लिए, प्रैक्टिस कर लिए, शीशे आगे खड़ा होकर ने साफ नाटनी है, फुट्टी कौड़ी नहीं देनी। हमने भी हमारे बालकां खातिर जोड़ना है, सारा इनके घर में ढो द्यां के? अरे तो फिर नुए लगे रहूंगा, नू बता दे, मेरे तो किमे जुड़ भी ना रहा है। तो मैं वो ही कहूँ हूँ, जितना जुड़ रहा है वो भी ढोण की मत ना सोचिए। किमे कोन ढोऊंगा। कन्यादान होया करे रासर का, वो कर देंगे। तू चिंता ना कर, वो काम मेरा है, मन्ने को कटाल नहीं है। ठीक सै। हाँ, देख लिया तेरे नंदलाला की बाणी। उन ते छोरी का जिक्रा करया था ब्याह का। नाट गे साहब, नु बोले ब्याह करे सै, उस छोरे ते करे सै, तो हमने दम पे करिए, हम फुट्टी कौड़ी भी ना द्यां। बाबू, एक बात बता, मन्ने किते और ब्याहोंगे, खर्चा तो उड़ै भी लागेगा। अर इनकी तो बेचारे की कुछ मांग भी कोनी, अगला तो मुंह पाड़ेगा, वो कितने देंगे ये? तू क्यों माड़ा मन कर रही है? म्हारे टूट गए के, हैं? अक हम मर गए? हम बैठे हैं ना। ना तो मैं नू चाहती कि ये नाराज हो। इब अगर ये नू नाराज होंगे तो क्यूकर काम चलेगा? आप चाल जाएगा, भगवान के घर देर है, अंधेर ना है। तो हम बैठे ही बे, हम मरे थोड़ा ए सां। कितनी किसी बाहण है जिनके भाई कोन है। पर माँ, ये इसे थे तो कोनी, इब क्यां तै होगे? ये थे तो कोनी इसे, ब्याह रही, उनने बना दिए। हमने तो नू सोची थी, अक ले ब्याह करांगे ना तो साथ दे देंगे, पर कोन्या वे इस काम के। पूत के पा पालणे में दिख जाए, हमने तो देख लिए। तू चिंता मन्या कर, सारी छानबीन करके इसे छोरे तै रिश्ता करूंगा। और तू क्यां बात की टेंशन ले रही है? क्यों माड़ा मन करे? मैं बैठा हूँ इब, जीवां हां। इब तो इतना कमा जाणा है कि अपनी छोरी ने विदा कर दूंगा सुथरी ढाळ। बाबू, मन्ने तो डर ही बस इस बात का है कि यो मेरा ब्याह घर में राड़ ना करवा दे। किसी बात करे है? जब नू राड़ करेंगे ना तो 14 पे करो, हमने जरूरत भी ना है। तन्ने कित कुएं में गेरां हां ठा कने, हैं? ठीक सै। अरे शर्म तो उन्हें खुद आनी चाहिए। अच्छा है, रिश्ता मिल गया, बढ़िया रिश्ता है, सुथरी ढाळ राजी होकर ब्याह करा। यूं देख ना, जूती ना तुड़वानी पड़ी, हैं? ना उन्हें हांडना पड़ा, ना हमने। घर की घर में छोरा मिल गया हमने, हैं? उन्हें सोचना चाहिए, उन्हें तो खुश होना चाहिए, पर ना, थोबड़े बनाए पड़े हैं, पड़े रहो। उनका दुख छोरा का कोन्या माँ, उनका दुख तो खर्चा का है, अक ब्याह में खर्चा लाना पड़ेगा। ये दुख है तो दुखे जाओ, जिन दर्दा तै वे जाम राखे ना, तू भी उन्हें दर्दा तै जाम राखी है मन्ने। दुख कोन्या मन्ने किसी चीज का भी। तू अपना मन में मन्या रख किमे भी, दा अपना सुथरी ढाळ खा पी और मौज कर। बाकी आगे हम सब देख लेंगे, हाँ। सब कुछ ठीक होगा, ठीक सै। ले, मैं भी एक बार खेत कानी तै गेड़ा मार आऊं। और वो फिर बाजार में जाओगे, लत्ते लत्ते किमे तो लेके आओगे। अक लिए ये पैसे अलमारी में धरे हैं, तो लेणा था, लिए। ठीक सै। कितनी ना नुकुर करी, धरया गया होगा ब्याह तो। के करां, खर्चा नै भी नाट गए, तो भी कोनी माने ये तो। इनकै भाई कोनी भाई शर्म कती भी। शर्म इनकै कोन्या, शर्म भी थमनै करनी पड़ेगी। जब हांडोगे ना हाथां में पराठा ए काम करदे, जब बेरा लागेगा के होया करै। अरे म्हारी बंधेगी पींग, क्यों? काम ना करेंगे तो गाम राम आले थूकेंगे म्हारे ऊपर। अरे यो काम करण में भी अपणा नुकसान सै। ऑफिस तै छुट्टी लेणी पड़ेगी, उन छुट्टियां की कोई तनख्वाह कोन देवै। तनख्वाह के देवैं थे भाई, हटाए देंगे। कार्ड बांधो, ये करो, वो करो, के थोड़े दिन लागेंगे, 10-15 दिन गोळ देंगे ये तो। अर ऊपर तै ऐसे फेर थारी बेबे का परथाला, बाद में भी तो भेजेंगे थमनै उनकी गेला। अरे पाछा कोई गुण शान भी कोनी, अक नू ले भाई थोड़ा बहुत है कि मैं काम करा हर ले ना। किमे कोनी गुण शान, मन माने इन बातां पे भी पाणी फेर दे तेरा बाप। फेर राख्या है, जब कही ए ना थी। अरे घर के मर्द माणस सां, छोरी छापरियां खातर आदमी देख के आया करै रिश्ते। आदमी देख के आया करै भाई साहब, पूछी भी तो कोनी, अक बिठा के थारे तै नू तो पूछी हो, अक भाई यो काम करां, हाँ करां, अक ना करां। हाँ। सीधा। अक ना राजी सो। न्यू कोनी कही, सीधी न्यू कह दी, भाई मन्नै यो कर दिया है, मैं देख्या, भाळ दिया, अर पक्का कर दिया, बस। फेर चौधरी ए बन गया, हम तो फद्दू हैं घर में, म्हारा तो कोई अस्तित्व ए कोनी, इसका मतलब तो। हम तो मरे समझ लिए जमा। ठीक सै, तो मरे समझ लिए तो। मेरा तो एक ए कहणा है शाणा इब। यो ए काम कर ल्यां, आड़ै रवांगे तो सब कुछ करणा पड़ेगा। देख, गाम राम के नीचे रहणा पड़ेगा, ना तो थूकेंगे सारे अपणे ऊपर, और किमे हो नहीं सकता। पहले लिकड़ लो इस घर तै, कह दो हमनै तो न्यारा कर दो। जावां कड़ै? किराए पे भतेरे मकान मिलणे सैं। एक मकान ले लेंगे दोनों जणे, उसमें रह लेंगे। ए ले, इसका होया ब्याह और 2-3 महीने बाद सब किमे नॉर्मल, बुड्ढा बुड्ढी का मुंह पाटेगा और जब आके बैठ जावेंगे उल्टे। और आप पे ढीला जबकि मैं बात तो सही है भाई। म्हारे तै बाहर तो किते जावेंगे, जाणा तो म्हारे धोरै ए आखर में। अरे सही कह है, जब किमे मानदे नहीं ना घर नै, तो यो ही काम करणा ठीक रहेगा। आड़ै तै लिकड़ लियो भाई, यो घर सा ए कोनी अपणा नाम का तो। बस। तो एक काम कर, बाबू तै बात करांगे जाके, बाहर बात के करणी है, जुकर उसनै ऑर्डर दिया था ना, नू आप ही देवांगे। जाके नै सीधा नू कह दियो, नू कह हमनै कर लिया बैग पैक और हम जावां हां। वैसे ले। थम दोनों बैग पैक कहणी कोनी किमे कोनी, बैग ठाओ और अपणा चलो लिकड़ो छाड़ दे, अपणा आप देखे जा के। अच्छा, देख तो ले पहले जाके नै, शहर में नुए रहणा आसान बात थोड़ी सै। एक बार जाके नै देखा भाळी कर लो और फिर चाल पड़ांगे। अरे हम नीचे नीचे पैकिंग कर ल्यां। सही बा, ब्याह में भी टाइम थोड़ा हा, इतना आप कर लेंगे सेटलमेंट, जाके देख लेंगे। और मेरा यार दोस्त है, उसनै कह दूंगा, दो कमरे आला कोई घर देख लेगा। भतेरे दो कमरे आप ही ना और बताओ, कबड्डी खेलनी सै। ये टेस वे भावेंगे, कदे फिर पिंघल जाओ। ठीक, इनका हेज भी पाटेगा। हेज आज ती कोनी पाट्या इनका, हेज आज ती कोनी पाट्या इनका। और जब रो रो मर गए रहे बाबू, हमनै भी बूझ लिया कर किते, हमनै भी बूझ लिया कर। आज ती खुद के ना, खुद के मनपसंद के लत्ते भी कोनी लाण जोगे होंदे। भाई साहब, खर्चा पाणी खातर तो थम अर हम फद्दू। हाँ, या बात तो ठीक है। काम हमनै करणा पड़ै है सारा, आप तो बैठी रह सै एक जगह। अब पाणी भी उसनै पकड़ा दो और रोटी बणाओ ना तो रोटी मुंह में घाल दियो। हो रही है। गलवा लियो फिर। चलो, खड़े हो तुम, पैकिंग करो। तू तो खामखा की टेंशन ले री है। मेरा तो इसा जी करै, ये सब किमे छोड़ छाड़ के नै किते दूर चली जां। क्यों? अरे जब तेरे भाइयां नै कह दी अक वो ब्याह में ना शामिल होणा चाहते तो ठीक सै, फर्क भी के पड़ै अपणै? मेरै फर्क पड़ै है, तड़कै लोग नू कह देंगे, इसका इसा ब्याह धरया था, सारा घर बिखर गया। अर मैं या बात ना कुहाणा चाह रही। फिर या बात तो तेरे भाइयां नै सोचणी चाहिए, तो वह ना सोचदे तो तू इतनी क्यों परेशान होवै है? मन्नै ना बेरा इन सारी बातां का, बस मैं तो इतना जाणूं अक मन्नै अपणे ब्याह में अपणे दोनों भाई भाभी चाहिए। कोनी आवैं, ठीक है, अर आवैं भी गे ना तो लोभ दिए तो आवैंगे, न्यू तो कोनी आवैं, क्योंकि जिस हिसाब तै तू बतावै तेरी भाभी के लक्षण है, मन्नै तो ना लगदा। तो लोभ दिए तो आ जाएंगे, मैं कुछ भी करूँगी, पर उन्नै तो बुलाणा है। तेरी भी आच्छी जिद सै, पूरा परिवार इकट्ठा चाहिए। क्यों? जब अगले ना सोचते तो आप ही नै नहीं लेणी चाहिए टेंशन। ब्याह मेरा है ना, तो मेरे हिसाब तै ख्वाहिश चालणी चाहिए। तो एक काम कर ले, बाबू तै बात करके ना कोई इसी चीज बताणी पड़ेगी उनतै, कोई सा लोभ देणा पड़ेगा जो सोच के ना वे आ जाएं। मैं तैयार हूँ कुछ भी करण में। जमीन कितनी आवै तेरै? घणी आवै। बस तो जमीन का लालच दे उनतै। बाबू तै कह दिए, फोन करके नै कह देंगे कि जो ब्याह में आवैगा ना, जमीन उस्से के नाम करूँगा। जो कोई भी ब्याह में नहीं आया, तो जमीन नै भूल जावेंगे फिर। जमा ठीक कहवै तू, या बात सुण के तो वो भाजे आवैंगे। मैं यो काम तो जाते करवाऊंगी। मेरे हिसाब तै तो यो एक रास्ता है, और इस चीज नै शायद बाबू भी समझै। भाई, नू ना करो, तम खुद सोच के देखो, बाबू की तबीयत खराब है, इतना काम क्यूकर करेगा वो एकला? तो या चीज पहली देखनी चाहिए थी ना। हाँ, तो पहली बार तो बूझनी चाहिए थी, और जब ना बूझोगे ना, तो नुए बिरान माटी होगी। भाई। मन्ने बेरा है, थारा गधे की ढाल कमानिया सै कोनी कोई, तम तो नू सोचो, अक ठीक सै, बहाने बूने मार के इन्ने बुला ल्या, सारी हाण लागे रहेंगे, देही टूटेगी तो इनकी टूटेगी। क्यों भाई? अरे गलती होगी भाई, मेरे पे हुई है, बाबू की थोड़ी गलती है। अर तम ज्यूकर कहोगे मैं नू कर लूंगी, पर नू तो ना, कम तै कम बाबू ने छोड़ो एकला। ना, ना, इब तो घणी बार हो ली, इब गलती सुधारण का मौका ही कोनी। क्यों? पहले तो बाबू ने साई धरी थी तेरी भी। अरे तब कोन सोची या बात है, और जब तने गलती कोन मानी। थारे दोनुआं में एक बाहण हूँ मैं, तम मेरे गेली नू क्यूकर कर सको रे? अरे म्हारे ऊपर क्यों दोष धरे है? तन्ने भाई आली राख दी थी, तन्ने फट दे जाके बाबू आगे बता दी, तो म्हारा भी मुंह माथा फूक सके थी। हेलो। हाँ बाबू। आ जाओ भाई ब्याह में। कोनी आया जा बाबू, काम भतेरे हमने, खाली कोनी हम। तो भाई एक काम करियो। एक। ओ तेरे भाई ते ही बता दिए, जौण सा मेरी छोरी के ब्याह में आओगा ना, अच्छा। यो घर, जमीन, जायदाद जितनी भी सै, उसे के नाम करूंगा। या कौन सी बात हुई बाबू? उस पर तुम्हारा हक सै यार, वा करवानी पड़ेगी। ब्याह में आण का अर ना आण का कौन सा मतलब होया? हक तो बेटा घणी चीजां के हों सैं। ठीक, थमने बस जमीन जायदाद चाहिए और किमे कोन चाहिए, अर वा मैं देण लाग रहा हूँ, सोच लियो, दोनों में चाहिए कौन सा ने, जिसने चाहंदी हो वो आ जियो, जिसने ना चाहंदी हो अपना रहियो आराम ते। सही है बाबू, कसूता दिमाग लड़ाया, कसूता खेल खेल लिया था हमने भी। खेल कोनी यो, मजाक कोनी है। ठीक सै, थारा जी करे तो आ जियो, ना जी करे तो टाल कर दियो। किमे ना बाबू, म्हारे तक दो दिन घुलेंगे, ब्याह में तो आ जावांगे, लेकिन अपनी जुबान पर खरे रहियो। हाँ, मैं जुबान दी है तो खरा ही रहूंगा जुबान पर, क्यों चिंता करो? ठीक सै बाबू, आ जावांगे। आज इन्ने बाहण ते प्यारी जमीन होगी बाबू। इतनी बुरी थी के मैं, और मैंने तो अपने आप ते फैसला ला लिया। मेरे जो चीज पसंद आई, मैंने थारे ती बताई, थारे ते पूछी। तो इसमें बेटा तेरा के दोष है? वो सोचे, सोचे जाण दो। आज जमीन खातर आण ने इन्ने टेम है, बाहण खातर आण ने टेम कोना। हाँ, इसे ने तो कलयुग का भाई कहा करे, जिसे ये सै। अरे ये उन दिनां ने भी भूल गए जी, माँ बाप ने इनके खातर के के ना करे। आज इन्ने वो बन्नो बन्नो दिखे, उनके कहण पे अपनी भाण का ब्याह ने भी छोड़ने लाग रहे। बाबू, मानू या जिद मेरी थी अक सारा परिवार इकट्ठा हो मेरे ब्याह में। पर जे तू जमीन इन्ने दे देगा, फिर थारी बूझ ना करें ये। ये तो बेटा मन्ने आगे दिखण लाग रही है। फिर कोई ना, तेरी विद्या का टाइम आओगा जी, देखांगे के हो। तू चिंता मत ना कर। रो मत। रोटी राटी खा ली? मन्ने भूख कोनी। अरे बावली, किस खातर तू रोटी छोड़ रहा है? उन भाइयां खातर, जिनने नुए ना बेरा अक भाण का मतलब के हो। बस, जा खा ले रोटी राटी। दिवा लाई थी बाजार में। दिवा लाई थी, जो किमे पसंद आया। इब एक दिन में थोड़ा ना पूरी हो जाएगी सारी शॉपिंग। बाबू, संभाल लिया अपना टांडा टेरा, हम तो चाले। चाले? के मतलब भाई? मतलब के, जब म्हारी इस घर में चालदी ए नहीं, तो आड़े रह के भी के करांगे? जावां हम। सही कवे है बाबू, अरे म्हारी इस घर में रह के भी कितने एक दिन खटा जाएगी? वाए बात कर रहे हो थम तो। घर में तो रवां हां, पर नौकरां ते भी बदतर हालत हो रही सै। क्यों पूछताछ किमे करनी ए कोन्या म्हारे ते? बाबू, हम भी इस घर में रह के ना थारे पर स्याह ना धरणा चाहते। बाबू, म्हारे पे आंख्यां देखी माखी ना खाई जा। जब इस घर में म्हारी बूझे ना है, तो के करांगे रह के आड़े? सूं सूं करे इतने सुसरिए ना कह दे। भाई, तमने सारा ने अपनी अपनी तो सोच ली। अरे थारे पाछे मेरा कुण है आड़े? कम ते कम नू तो देख लो, ब्याह का टेम है घर में, बाबू बेचारा बूढ़ा हो रहा है, के के करेगा यो? क्यां ते जीजी, ब्याह का टाइम जब था, जब म्हारे ते क्यों ना पूछी? जब के चले गए थे, मर गए थे के? इब क्यूकर याद आ गया हम काम के टाइम पे? माए, ए माँ, रोक ना इन्ने। इन्ने अपनी बाण जमा ना दिखती के? दिखे है ना, ते जाण का नाम ना लेवे। इब गए ना अपनी मर्जी तै। मैं इस ब्याह नै टाल कर दूंगी माँ। पागल है तू, हैं? के मुंह दिखाओगे गाम में? मैं के करूं? कौन ओटेगा तन्नै फिर पाछे? इब तो ब्याह धर दिया ना, तो यो होके रहेगा। अर ब्याह किसके रुके हैं, किसके टले हैं, किसकी बेटी घरां रही है? ए माँ, इन्नै नाराजगी थी, ये मेरे तै बात करै यार, ब्याह पाछे कुछ फैसला ले ले यार, इस टाइम थोड़ी जाणा होया करै। बेटी। ये भाई कोन्या तेरे, ये दुश्मन सै। इन्नै ना माँ बाप की इज्जत दिखती, ना भाण की इज्जत दिखती, ना नू दिखती अगला समाज के कहेगा। अरे छोरी का ब्याह करणा है, अर ये ढूंढ छोड़ के जा। जाण दे, तू क्यों चिंता करे है? उसे ढाल धूमधाम तै ब्याह करूंगा तेरा। परिवार में ना किसा रंग चाह बाबू, परिवार के लिए होया करै ना मौज मस्ती, रंग चाह तो। फिर वे भी ना चाहते ना, वे ना चाहते रंग चाह तै तेरा ब्याह हो, तो जाण दे ना, माटी गेर उन पै। जब एक माँ होकै ना, जो उननै जन्म दे रही है, वा उनके गेला, उनके साथ ना खड़ी। सब कुछ होंदा हस्ती बिन भाइयां की होगी। क्यों होगी? तू क्यों आगे तक की सोचण लाग रही? मेरे नू समझ में ना आती, मैं भी कहण लाग जाऊं, हैं? अगर मैं बिन बेटा की माँ होगी, नू ना सरया करै बेटी। ये चार दिन के चोचले हैं, बाहर ना रहवांगे ना, दो ही दिन में आँख पीली हो जाएंगी इनकी। चिंता ना करे, सब ठीक हो जाएगा। बस चुप हो जा, क्यों रो है? बुखार हो जाएगा तेरे, तू इतनी क्यों चिंता करया करे? म्हारे कहना भी देख ले, हमने सब कुछ संभालना है और तू साथ देगी ना, जब सबके में हो सके है, वो नहीं हो सकता।